राम राम बे सारी भाणां नै हाथ जोड़ के। बे कुछ भाणां के सूट और रेडी हैं। ये देखो बे, यो है बे जुलाना से। यो देखो बे, जुलाना की है ये बाण, ये है उसका पेट्रोल कलर है बे, यो उपाड़ा सिल्क का कपड़ा है। अच्छा बे, यो मन्नै पेट्रोल कलर का कपड़ा बे यो और उपाड़ा सिल्क का है, मतलब सूट यो। यो बे मन्नै थोड़ा सा है ना धो के कढ़ाई करवाई है इस पे, ताकि बाण नै थोड़ी दिक्कत ना होवे, क्योंकि उपाड़ा का कपड़ा बे चढ़े है, यो सब नै बेरा है। तो मन्नै वॉश कर दिया यो, और थोड़ी सी इस कारण थोड़ी चमक कम दिखा, पर प्रेस मार दे से वही चमक आ जावेगी इसमें। या देखो, इस पे यो गले पे, नेक पे काम है बे, और नीचे बे यो काम है। इस बाण नै बे ये कटवर्क करवाए हैं, पर इसके पैसे अलग से लिए हैं मैंने कटवर्क के, क्योंकि इस डिजाइन में सिर्फ यो ही चीज है, ये वाली फ्लावर। और यो बे जमा न्यू लगा ले, पार्टी वियर सा सूट बन जावे। या जुलाना की है बे या बाण, मैं भी बे, मेरी ये गुआंडन है, मैं भी उड़े की हूँ, लोए लागदी। एक है बे यो, सेम ये दो सूट है बे इनके। यो देखो बे, इस पे नेक पे है यो। इस पे बे मेरा थोड़ी सी गलती हो रही है, इस बाण नै फूल कोन बोल्या था, कटवर्क, कटवर्क बोल्या था खाली बे, उस पे मेरे पे फूल लिकड़ गया, वो गलती हो रही है। तो बाण नै कोई वो नहीं था इस चीज का, क्योंकि उसने उसके पैसे भी डाल दिए थे एक्स्ट्रा जो भी बने थे। ये देखो बे, यो सेम है ना, सेम डिजाइन नेक का है और नीचे ये कटवर्क है। ये देखो, येलो कलर का, पेट्रोल कलर का ऊपर, ये बे बाजू होगी इसकी। अच्छा बे, एक यो देखो, ये सूट है बे दोनों माँ बेटियां के सेम सेम। या बाण है बे दिल्ली से, बहुत पुराना कस्टमर है बे मेरा यो भी। ले बे सीमा, सूट हो गया है रेडी। ये देखो, ये बे देखो कॉर्नर आली चिड़िया है। ये देखो घोंसले में चिड़िया बैठी है और यो तीनों साइड तै कटवर्क है। एक चिड़िया या तिनका लेकर उड़ भी रही है। एक बार बे काम में और पतिया में सारी हम फिनिशिंग जरूर देख लियो। और इसकी बाजू पे भी काम है बे। यो बाजू का काम है बे इसका। ये दो दो चिड़िया देखो, बीच में इनका यो तिनका सा है कुछ, और ये बतलाण लाग रही है बैठी बे। सेम है ना, यो फ्योना का कपड़ा बे, लाइट पैरट कलर है, और इनका सेम माँ बेटियां का दोनों का एक सा करवाया है बे। यो देखो बे, 5-6 साल की गुड़िया है इस बाण की, यो उनका है। ये देखो कितना छोटा सा क्यूटी सा लागे है, सेम डिजाइन है बे इसका भी। ये बाजू होगी। अच्छा बे, एक यो देखो मैंगो कलर, बढ़िया आला है जमा पीला बे। या बाण है गोहाना से। अर बे इनती देणा है पीलिया में सूट यो। यो है बे उसका, यो देखो, इसने भी बे नीचे यो कटवर्क करवाया है और ऊपर यो नेक का डिजाइन है। यो वो डिजाइन है बे जो मैं काले पे बनवाया करूँ इंस्टाग्राम वाला, वही सेम डिजाइन है यो। भाई इसने थोड़ा सा यूं है नीचे यो करवा लिया। इसने बे पिंक कलर बोल्या था वैसे तो, पर पिंक का इतना ज्यादा उठाव नहीं आने लग रहा था, इसलिए मैंने दे जरूर दिया पिंक इसमें। देखो यो लाइट पिंक दे रख्या है अंदर अंदर, थोड़ा थोड़ा किते किते, पर ज्यादा ग्रीन कर दिया क्योंकि ग्रीन का बहुत ही बढ़िया उठाव आ रहा है इस चीज का। ये देखो, ये बे इसकी बाजू होगी, जॉर्जेट का कपड़ा है बे यो। एक सूट है बे यो। ये दो सूट सेम है बे इस बाण के। ये देखो, सेम कलर, सेम डिजाइन, सेम कपड़ा, इनके ये दो सूट है बे। और एक बे यो है, यो अपना वो है, क्रेप का कपड़ा पे है बे। ए भी पत्ती आला डिजाइन है यो, यो देखो बे। ए भी पत्ती का डिजाइन बोलां हां बे हम इसने, ताकि तमने भी पता चल जावे, बताने में दिक्कत ना होवे। ये देखो, यो वाइन कलर है बे, क्रेप का कपड़ा है। देख बे, कपड़े की कोई गारंटी नहीं है भाई, कलर जाओ, सुकड़ो फटो, देखो भाई, इस चीज की कोई गारंटी नहीं है। ये देखो, यो है गला इसका, और सेम इस तरह बाजू है बे इसकी, ये सेम इस तरह बाजू आ गई, ये वाली, ये बाजू आ गई बे। यो है बे जीरकपुर, जीरकपुर की है बाण, उसका है बे यो। और ये देखो बे एक चीज, रेड कलर, यो अपना चोली वाला डिजाइन। ये तो बाजू होगी बे, ले पहले ये दिखा दूं। अच्छा बे, जॉर्जेट का कपड़ा है रे यो, ये देखो, यो चोली वाला डिजाइन है बे, ये बाजू होगी और यो ऊपर आ जावेगा यो वाला डिजाइन इसका। और यो बे इसका गले का, मतलब ऊपर चोली का डिजाइन है। यो चोली का डिजाइन है बे, रेड कलर है, रेड के ऊपर देखो फिरोजी और येलो कलर का कितना बढ़िया उठाव आ रहा है, वो तो हम देख लो बे। नीचे इसका यो कटवर्क है, जॉर्जेट का कपड़ा है बे यो। यो बता दूं बे किसका है, निडाना, या बाण है बे निडाने ते, यो उसका। और एक बाण है बे या मटोर से, या देखो बे, यो अपना जापानी सिल्क का कपड़ा है बे, यो मटकी का डिजाइन करवाया इनका रेड कलर का, और माउस सा कलर है बे, यो गोल्डन सा अलग सा ही कलर है बे कपड़े का। या बाण खुद आई थी, खुद ही पसंद करके दे के गई थी यो। यो देखो, यो इसका मटकी का बे। ले बे, देख लिए इब कलर कॉम्बिनेशन किसे खिल रहे हैं। बोल्या था तने भाई मेरा वीडियो में दिखा दियो, इसलिए दिखा रही हूँ, नहीं मटकी के बहुत कम दिखाऊँ हूँ मैं। ले बे, ये डिजाइन थे आज के। देखियो बे, कुछ नए भी हैं और ताम बनवाना चाहोगे तो बे बन भी जावेंगे, और भी कुछ नए नए डिजाइन आंदे रहेंगे। तो बे वीडियो ने लाइक शेयर जरूर करया करो, सब्सक्राइबर जरूर करया करो। राम राम बे सारी बाणां।